समस्त गोरभाईन हात जोडी राम राम। आज जगत क्यों चालरो छ, आंग जगत घणो निधानेती चालतो तो। अब भड़करो छ जगत, भड़करो छ, आपटरो कोनती। वाळ केवड़ी केवड़ी वाळ मारे जेवड़ी जेवड़ी वो वाळेम बढ़ते हिंडस। आपण आंग संस्कृति, आपण हिरियर कतो कुण, आपण हिरियरून क्यों बेली देणो? नंगरेर माई हिरियर डाव सांडरच। नायक, डाव, कारभारी, हिरियर, हिरिय नागरिक रच। वनून क्या कुणस रीतिती आपण ई करणो, वाते कराणो, क्यों रेणो कजको आंग भारी दुनिया आच वेत्ते, आच वेताणीन बेली देते ते, बेली देताणीन वो काई कजे मार्गान छोड़न चालते ते कोनी। अबेर युवकरू वाट छोड़ दिनेस, केरी वात मानेनी, माँ बापेर वात मानेनी, डावसाणूर वात मानेनी, हिरियरूर वात मानेनी, ए तू कुण के जो, हाई के परिस्थितिन डगरी आये छा आपण। असो मत करो, युवकरून म एक विनंती करू छू, असो मत करो। बाई लोको भी इतरा, बाई लोको, युवकरू से आपण माँ बाप कतो काई समझ गे छो तम? माँ बापेर वैल्यू, माँ बापेर बेली मालम छ काई तमुन? अरे, माँ न बाप न रे तो तम कतेती आते? तम कतेती आते ते? माँ बाप तमुन 9 महीना पेटेम घालन, पाळन, अन नानक्या वजना तार तमार से धो तळाव करताणीन तमुन गोळी करान नानक्याती अवडाती अवडा वेजना तम अब आताणीन, ए, ये कुण, एन कुण वात मानस कन केचो नी? ई तमार धर्म छ की तम, हाँ? तम कतेती आये छो? हाँ? वाळे परेती वडन आये छो का? झाड़े परेती पालो उतरन आये छो तम का? काई समझ गे छो तम? माँ बापेर बेली काई? प्रत्यक्ष देवरू माँ बाप। म देवेन दिटो कोनती मा। देव मन मालम छे। मार याडी बापच मार देव। वनूर सेवा करू तोच मार मेवा। आज म करू तो सवार मार बेटा मन करच। वोर बेटा वोन करच। ई संस्कृति छ आपण। येन छोड़ देताणीन माँ बापेन धिक्कार करेरो, माँ बापेन बाटी घालेनी ज्यूं करेरो, माँ बापेन जको भांडेरो, माँ बापेन मारेरो। ई कुणस संस्कृति लाये छो तम, कतेती सीख लाये छो? मत करो। आपण गोर समाजा, आपण आचो कैरेक्टर, आपण गुणा, आचो गुणा रेणो आपणो। आज म एक कोरूर माई भी म सांभळो छू। ಬಂಜಾರ ಜನಾಂಗ ಅತಿ ಶಾಂತಿಯಿಂದ ಕೂಡಿದ ಜನಾಂಗ. ಇವತ್ತಿನವರೆಗೂ आजे लगुणीन कुणसी गलाटी, गदला, ये काई स्ट्राइक करेरो, ये काई गवर्नमेंटेम जान धांधली करेरो, असो आजे लगुणी किदे कोनती। अतरा शांतीर समाज छ आपणो। ओर वास आपण हिरियरून गौरव देणु, माँ बापेन गौरव देणु, माँ बापेन क्यों रुकाडणु, आंग पेना खेतेती वेद, गामेती वेद, आयच बा करन कतो सासू ससरेन टांग धोताणीन नवण करन माई बलाती ती। दाड़ी तातो पाणी मेलन सासू ससरेन अंगोळी कराताणीन, वनून नवण करताणीन अन वनून खायन बाटी घालती ती। ई आपण गोरूर पद्धती, ई आपण गोरूर संस्कृती। येन छोड़ देताणीन अब से भूलते जामा तो काई कत जामा छा, कत जारे छा आपण? समझो, यूं करो, योचनी करो, विचार करो। करे जको आचो छ क बल्ला छ जको तमुनज मालम छ। ओर सारू मार गोर भाई, मार समाज, आज म गोरूमा हुट्टो छु करन केन मन अति आनंद छ, मन हेम्मे छ, मारे हेम्मे मार गोर समाज छ कजको। मार गोर समाज सुधर्सनो, मार गोर समाज मार संस्कृतिन रकाडनो, मार गोर समाज मार ये दूसर समाजेवाळ हात जो एक आंगळीन बताणो, ज्यूं आपण संस्कृतीन, आपण देवधर्मून, आपण जातेन, आपण प्रतिबंधन, आपण गौरवाती रकाडले ताणीन जाणो करन केन म कळकळीती तमुन युवकरून, स्पेशल आगी युवकरून म हात जोडन विनंती करूचू। अन तम आज सुधारणेन आवो। कतीको खादे, कतीको पीदे, गुटखा खादे, दारू पीदे, कतीको टीपो घाल लीदे, कतीको साला कर लीदे, ई काई जीवनाचा? अरे, तम काई देखरे कोणती आधी उमरेमा 20-20 ती 15-20 वर्षेमा टीपो घाले घाले तेल पिल पिल मररे छोरा। हाँ? ई जीवन हाव तमारो? अरे, तम भगवान तो तमुन 100 वर्ष उमर दे मलो छ। 100 वर्ष उमर दे मलो छ तमुन भगवान। आचो खाओ, आचो पीओ, आचो जीवना करो करन केन तमुन भगवान दे मलो छ। वोन छोड़ दे ताणीन तम काई काई को खाला, गुटखा खामा, दारू पीमा, बोटी खामा, हाँ, साला करला, टीपो घालला, तेल पीला। ई कुणसो जीवना तमारो? मतो रे। अरे, मतो रे युवकरो, सोचो रे, समझो रे, आलोचना करो रे, विचार करो रे। आपण कर रे जो आचोच काई करणे, विचार करो। हे केतु, मार गोर समाज आंग आणो, मार गोर समाज उद्धार वेणो करन के वो उद्देशाती म ये वीडियोन कर करन छोड़ रो छू। ये वीडियोन तम समस्त से लाइक करनो, शेयर करनो, सब्सक्राइब करनो, करन केताणीन म हात जोडी विनंती छ बा।